अरे हुणो कोनी, मैं कोई केवती? हाँ, हाँ, कई जणी से ठा पड़ी के कोई के। अरे मैं केवती के सोरी रे फोन में बात कीधो ने घणा दन वे गया, सोरी फोन लगाई दो कोनी, बात करूं मैं। अतरी सी बात है के? हाँ, लगाई दूं। ले, ओ फोन लगायो, कर ले बात थारी बेटी हूँ। हेलो, कुण बेटा? हाँ मम्मी, प्रणाम करूँ। हाँ बेटा, खुश रहो, की करे, ठीक है? हाँ मम्मी, मैं तो ठीक हूँ, थे की करो? हाँ बेटा, मैं ठीक हूँ। की करे थारे सासू जी ने ससुरो जी ने, हेंग हावळे? हाँ, हाँ मम्मी, हेंग ठीक है, मां सासू जी ने ससुरो जी ने। अरे बेटा, बताओ थारा हावरो किकर है, बढ़िया है? होरी तो है तू वटे? अरे हाँ, हाँ मम्मी पापा, थे मारो कोई चिंता मती करजो, मैं घणी होरी हूँ अटे। हैं? अरे मारा सासू जी तो मारी मम्मी है ज्यू ज्यू वे ही मारे घणो ही राखे। ने मारा होरो जी री बात करो थे, अरे होरो जी तो पप्पा कोई केवो, मन तो अतरो राखे के मैं केवो के मारा पापा ए वटे हेता तो ए मारा बाप रे बरोबर मन अतरो राखे मम्मी, थे कोई टेंशन मती करजो मारी। हाँ बेटा, मोरे वही सीजे हैं। अरे यूं थारा मुंडा यूं हुणियो जण मारा जीव ने घणी शांति वी। मम्मी, थे मारी कोई टेंशन करजो मती, मैं तो अटे घणी होरी। मार तो देवर है तो थे को नेनो भाई रे ज्यू, नणंद है नी, तो बेन रे ज्यू ज्यू वही राखे। अरे मारे अटे कोई बात री कमी कोनी, मैं तो यूं काम ही नी करूँ कोई, मन तो रोणी वणाइन राखे। अरे मैं घरो कोई काम नी करूँ, मैं तो मारे बैठी रहूँ। अरे बेटा, काम तो थोड़ो बहुत करनो, सासू जी बूढ़ा वे गया जको करावणो। अरे मम्मी, तो सासू जी कराई तो नी देवे नी। अरे क्या तो नौकर आयोड़ा है घर में, जको वे हेंग ठंडा है मोटा घर, जको हेंग नौकर चाकर काम करे, अपना आप काम वाला आवे, जो मैं तो मारे तो होरी हूँ। कीकर बेटा, थारा घर बार तो बढ़िया है, तने हेंग पसंद आयो? अरे मम्मी, घर बार री तू कोई बात करे, कतरा मोटा मोटा बंगला। अरे झाड़ू काढ़न लागे वो सुबह शाम बजा जार पूरा हेंग घर में झाड़ू नी निकले, अतरा मोटा घर है। अरे मम्मी, थे मारी चिंता मती करजो, मारे हेंग बात हुलो है ने मैं एकदम होरी हूँ। वाह बेटा, माँ बाप रे तो वही सीजे के बेटी होरी जटू मोई होरा। ले बेटा, था पापा बात कर दे थोड़ी। हाँ, हाँ मम्मी, देवो पापा ने देवो फोन। हेलो, किकर बेटा, ठीक है? हाँ पापा, ठीक हूँ, तड़ेम करूँ। वाह, वाह, मारा बेटा, खुश रहो। बेटा, किकर है थारा हाऊ जी, होरो जी, ठीक है? घणाई तो राम राम कहीजो। अरे हाँ, हाँ पापा, ठीक है, थारा घणाई इतने वेवण जी सब रेडी रेट है। वाह बेटा, ठीक है जणे। अरे बेटा, थारो भाई केवे जीजी रे हावरे जाणो, जीजी रे हावरे जाणो, जको मो दोई बाप बेटो एक दन आवोला। हैं? कोई कोरी पापा? थे आवो रिया? अरे पापा, थोन तकलीफ देकर काम कोनी, मैं आऊँ नी, मैं मल जाऊँ थूं। अरे नी रे बेटा, मारा आवारो कोनी, बाकी वो था भाई जिद करे के जावणो, जावणो, जीजी रे हावरो घर देखणो। अरे पापा, वो भाई जिद करे तो मैं कोई कह सकूँ, जे थारी मर्जी वे ज्यू करजो। वाह, वाह बेटा, टेम काढ़े ने आऊँ 2-4 दनू। हाँ पापा, आई जीजो। वाह बेटा, रखो अबे जणे, गायों ने सारो देवणो। हाँ, हाँ पापा। अरे मम्मी ने न पापा ने कोई बताऊं, उणा रे घणो ही दुख है थकी है कि मैं कतरीक होरी हूँ, कतरीक दोरी हूँ। अरे बीनणी, ए बीनणी, कट्टे मरगी है, सावणे ने तो लईने पाओ। हाँ, हाँ, सासू जी आई। वाह जीवड़ा, सावणे ने देवो, मैं काम करूँ। रोयो कोई होंदा नी लागे। हमें जेड़ा लिख्योड़ा हता जेड़ा मल गया। पार तो घालना ही पड़ी। अरे वातो वातो रे चक्कर में ठा ई नी पड़ियो के सासू जी सा री टेम वेगी। अरे अबार हाका करी, पेला सावणे देणी पड़ी। अरे तू हेंग दन मोटोड़ी वोन हाका करे। अरे मैं तो कहूँ थोड़ो काम वो नैनकी कनु ही कराबो कर। अरे थोन तो कोई ठा ई नी पड़े, हैं? नैनकी वो काम करे नी। अरे काम करन नी आई तो कोई बैठ रेवा नी उठे। अरे थोन तो कोई ठा ई नी पड़े, हैं? नैनकी वो उन पीरू कतरो 250 लेना ही है, हैं? अतरो तो वा चावे नी, तो अपोर घर में 10 नौकर राख देजो। वा काम कोई नी करे वा। अरे तो राख दो कोनी नौकर, मोटोड़ी लाण जाणे दुश्मन क्यों वणो यूं, हैं? वने तो जीव है, वने जीव कोनी, लाण एक तार काम करे हेंग दिन। अरे आजकल थोने घणी तरस आवण माते, हैं? काम नी करी, गरीब घर की कंगली जण में काम तो करी जणी सोई नी। क्यों? को दीदो वनो बाप अतरो वने? अरे ठा कोनी, हैं? अरे नैनकी बींदणी रे बाप कतरो अपोने दोन 250 कतरो दीदो है, हैं? ओ होना ने मारे गळा में पेरण हार ने कोनोरा ने, हैं? ए हेंग वना पीरिया दीदा है। अतरे सोफा सेट ने बीजी ने कुर्सियों ने बीजा ने, ने वा एकली यूं हमजे नी, तो वा घर री मालकिन वा, हमें थारी मोटोड़ी बू कोई होसे के मैं ही घर री मालकिन वणूं। अरे वणा मालकिन वणे के जणा वणा डोल कोनी है। ने थाने के दियो हमें, थे हुण लीजो कोन खोल ने, हेंग दन वणी साइड लेवा रो कोम कोनी है। ठा कोनी, वा कतरा मोटा खानदान हूँ आयोड़ी है, अमीर बाप री बेटी है, वने थे कोम करा रो होसो इस मती के वा कोम करे। अरे अमीर बाप री बेटी है तो कोई व्यो, अपोरे घर में तो वाई वींदणी है, वाई वींदणी, दोयों ने एक बरोबर राख। अरे मोनो नैनकी वींदणी अमीर घर रू है के तो वा थोड़ो बहुत वे जतरो तो करे नी। हाँ, मोटोड़ी लाण बापड़ी हेंग करी से नी। सुबह उठे, हेंग नौकराणी ज्यूं सब घर रा झाड़ू, पोसा, अतरा बर्तन, बीजा हेंग वा करे री है। हैं? अरे एक एक रे कमरा में सा कोई ले जावणी, पाणी ले जावणो। नी, सा खुद बणाई नी पी सके। वटू आवाज दे के, सा लई जो, सा लई जो। अरे, मन तो ठा पड़गो, हैं? थे मोटोड़ी बींदणी रे घणी साइड लो रिया हो, हैं? मने लागे कोई थोरे कोई सक्कर तो नी है? अरे, थूं तो बात करनो ही बेकार है, हैं? अरे, बापड़ी रो कोई दक थोड़ो है, जो थूं वरे कलंक लगाई दे। अरे, तो थूं बात करनो ही कुण सावे? क्यों अठे आइन माहूं भेजामारी करो हो नी? अने काम करावणो ने अने नी करावणो, मारो घर रो काम मने हेंग दिखे, मने ठा पड़े कने काम करावणो ने कने नी करावणो। थे बीच में नी पड़ो के तो ही सही वेला। अरे नैनकियो ने अतरा माथे साड़े थे नी, पसे ठा पड़ी थने। अरे कोई ठा पड़ी, हैं? अरे मारी नैनकी बींदणी तो कतरो डाइसो लेन आई है, हैं? अरे वा मारे वास्ते 10 नौकर राख दे। बींदणी, ए बींदणी। हाँ, कोई व्यो सासू जी? अरे, अतरी भोली वणा री जरूरत कोनी है, हैं? मारी वीटी कठी गी, दे दे बोली बोली झटके। सोटी जण में वीटी ले ली। अरे, पूरी 1 तोला री हती, ठा पड़ियो? अरे सासू जी, मैं नी लीधी अंगूठी थोरी। अरे, झूठ बोला रो काम कोनी। थू इस लीधी, कठे जाए अंगूठो घर छोड़ दे। हैं, कुण ले घर में? झाड़ू पोछा थू करे, दूसरो कोई आवे कोनी घर में। अरे सासू जी, मारो विश्वास करो, मैं नी देखी अंगूठी, मैं देखी हूँ, मैं लीधी हूँ दे देती। अरे थू देखी वे, थू लीधी वे, थू दे दे, थू कोई दे राम जी रो नाव, हैं? अरे सोर माँ बाप री औलाद, थारा माँ बाप ही ओस काम करे, थू ही ओस काम करे, चोरियो करनी। हाँ, थारे टाळ अंगूठी कोई नी, चुपचाप अंगूठी दे दीजे, बोली बोली। अरे सासू जी, थोने हाथा जोड़ी है, मैं थोने कोई कतरी बार कियो, अरे थे मने मारो, कूटो, ने नी वाडो, मैं थोने कोई नी केवूं। अरे बाकी मारा माँ बाप रे हमें तो मती जाओ, वणन तो सोर मती वणावो। देखो थे लाणा माँ बाप ने कोई मती को, क्यों? थारा बाप को राजा है, महाराजा है, जको वणन कोई मती को। हाँ। अरे हाले तो मैं कहूँ रो थने, तू अंगूठी काढ़ दे ने दे दे मने, बोल बोल मारी वीटी दे दे। हाँ। अरे चोर थारा माँ बाप ने कोई कहूँ, मैं तो कहूँ हेंग थारा खानदान ही हेंग चोर। अरे सासू जी कह दियो नी, मारो माँ बाप हमें खानदान हमें मत जाओ। अरे देख नी दे रही तू, मारा हमें जबान करे रही है। ठोकी भोगना में तो उनती पड़ी। अरे कोई करे रही है, थारो दिमाग ठोणे है कि नी है? क्यों बात रही बींदणी ने, क्यों ठोकी रही है? अरे ठोकूं नी तने का पूजूं आरती करूं, हैं? अरे पूरी 1 तोला री वीटी हती, पूरी 1 तोला री। आ ले लिए, चोरी करने छुपाई दिए। ना देवे कोनी रही है। अरे कदी हती थाकन तोला री वीटी, हैं? मैं तो नी देखी। अरे कदी कोई नैनकी वींदणी रे पीर आयोड़ी, ठा कोनी, हैं? वा वीटी हती माकने अब है ही कोनी री। बट मेली मौसा कने है ही कोनी पलंग ने। अरे मने पक्को विश्वास है, अने टाळ कोई नी लेवे। अरे ठा है, अना पीरिया है, कंजूस मकता वे, हैं? वणार वास्ते छिपाई राख दी वई के भेज दो कने आते। सोनो कहने मूंगो वेड़ा कोम आई वणारे। अरे सासू जी, मैं तो थाने पहले ही कियो कि थे कोई भी चीज हमारे राखो। अरे लोगों रो भरोसा मती करो। अरे भाभी तो है ही गरीब घरू, हैं? एक कदी देखी अरे अंगूठी, जको ले ली वई सिपाड़ दी वई। अरे तू कोई केव री है, मैं नी लीधी देरोणी अंगूठी। अरे अंगूठी तो मैं बारे कढ़ाई ने देऊं, नी कोई लीधी, थू थारी सह दई, थारी खालड़ी तोड़ दूं जी, ठा पड़ियो। अरे मम्मी, कोई वियो? अरे मम्मी, तू क्यों हेंग दन अने बोले, हैं? अरे आ भोली है जणू तू अने फायदो उठावे री है, ने हेंग दन अने कोई न कोई बोलती रे, कोई न कोई करती रे। आज तो हाथ ही उठाई दियो माथे। अरे थने पंचायती करा रो काम कोनी, लुगाई रा गुलाम वियोड़ा। हाँ, थने बोलाया मैं? जा कमरा में जा। अरे अनी तो मैं खालड़ी तोड़े न राखूं, अंगूठी काढ़ दे बोल बोल बारे। नी, अनी खालड़ी तोड़ी, थारी कोई खालड़ी तोड़न वालो है तो कोनी नी। थे चुप रहो, थने कोई कह दियो, कतरी बार कह दियो, अनी पगस लेवा रो काम कोनी, अने मैं देखूं, मैं खुद संभाल दूं। मम्मी, थने संभाला रो काम कोनी, अने मैं अपने आप संभालूं मैं। हाँ, तो थने कह दियो, जाओ भले अटू, कोई जरूरी कोनी। अरे, मैं कोई केवूं थोने, मैं नी लीधी सासू जी री अंगूठी। अरे, थू मने सफाई देवा रो काम कोनी, मने हेंग ठा है कि थू केड़ी है। अरे, थू ले सो ने हाथ भी नी लगा सके, हैं? अरे मारे को ठा कोई वेग्यो, को ठा कोई भूत चढ़ियो है, हैं? वणन तो यूं राखे, अपोने यूं राखे। तू आ बैठ अठे, चुप रे। अरे मारो केणो मोन जा, अठे नी रेवणो। हालो अठू। अरे थे कोई केवो रिया हो, हैं? अरे मैं थने कदी रो मनाऊं, तू मोन मारो केणो। अरे मैं केवू रियो हूँ, अण घर में थारी कोई इज्जत कोनी, मारी कोनी, अब अठू घर छोड़ने जाणो बरोबर है। अरे हुणो थे, आपां घर छोड़न कीकर जाओ? अरे थे हमजो, अपोरी माँ है। अरे माँ तो कोई भी कर सके, माँ तो माँ है, डाटी, हैं? अरे थने मुंडा केतो जरे मैं सहन करतो, आज ठोक दी, हाथ उठाई दियो, हैं? अरे थने के तो चुपचाप वीर वेजा, ने हालो, अठे नी रेवणो। अरे थने कोई केवूं, अरे थे घणा गुस्सा में हमें, अरे ठंडा दिमाग हूँ होच दो एक बार, हमें छोड़ने अणन माँ बापों ने छोड़ने कठे जाओ आपे? अरे बूढ़ा माँ बापों ने यूं नी छोड़ने जावीजे। अरे वणा देखभाल तो अपोने ज करनी पड़ी नी। अरे तू वणा देखभाल में कोई कमी राखी री है? तू हेंग कोम नी करी री है? हेंग घरो कोम करी री, देखभाल करे, वणा बदला में थने कोई मिल रियो? थप्पड़ मिल रिया है? अरे मने विश्वास नी वे रियो, तू अतरी भोली कीकर है, हैं? अरे मने होस आवे रियो है, कदी न कदी माँ थने जिंदी नी लगाई दे, हैं? अतरो थारे माथे अत्याचार करे री है, तो ही थने माँ बढ़िया लागी री है, चोखी लागी री है, केवे री है कि हाँ, नी हालनो। अरे वो मैं कोई नी जाणू, हैं? लाड़ी बात लारे देखी लागे, अमे थोने केवूं थे शांत वे जाओ, वापसी ने बैठ जाओ। अरे तू हमज, हैं? अरे मैं थारो वींद हूँ, थारो पति हूँ, मारो कोई फर्ज बणे। अरे मैं ब्याव करने लायो हूँ थने अण घर में, थने अण वास्ते नी लायो कि मारी माँ को थने ठोकाऊं, पिटाऊं, हैं? मैं थने कह रियो, अबे मैं सहन नी करूँ, मारे रेवणो कोनी अठे, तू हाल अबे। अरे मने नी लागे, अरे थू कोई होसे नी, हम होसे है, बाकी मने नी लागे कोई दन मारे ने मारे लुगाई हाथ धोवणा पड़ेला, वो मने सहन नी वे। अरे मैं तो कहूँ मारा किया जन्म रा, पूरे जन्म रा करे पुण्य कीधोड़ा है, जको थारी जड़ी लुगाई मिली। अतरी सीधी, अतरी शांत स्वभाव री, हैं? अरे आजकल कुण बींदणी अतरी हाऊ री सेवा करे, कुण अतरो करे रिया है? तू अतरो करे रिया है, तोई थने बहुत थोड़ो बहुत यूं गणजस नी देवे कि मारी बींदणी अतरो कोम करे री। अरे थने कोई कियो, अरे थे शांत वे जाओ। अरे कोम कीधो पतली नी पड़ू मैं, ने कोम तो अपरो फर्ज है, वो और तो करनो ही पड़ी नी। अरे थने के जो थोड़ा दन हाल जाओ, 2-3 महीना बाहर रह गया नी, तो अपने अणने अपना आप ठा पड़ जाई, अणने नैनकी बू अणने कतरीक सेवा करी जाओ, अपना आप अणने ठा पड़ जाई। अरे हाँ, हाँ, वा थे अतरो को रिया, थारी बात मानू रियो। अबे रात रा कटे नी जाणो, सुबह जाओ। अरे मारी भोली बींदणी, तू घणी होशियार है, अन थने ठा है, सुबह वही गुस्सो शांत हो जाई, बस अब कटे जावणो न कोई करनो। थने कह दियो, तो सुबह हालनो तो हालनो, अबे मारो गुस्सो शांत वेवा वालो नी है। हाँ, हाँ, मैं केवूं सुबह हाल जाओ। अरे, मैं तो केवूं मारा कतरा भाग अच्छा है, हैं? जको मारे थोरे जड़ा मने वींद मलिया, मैं तो भगवान नु प्रार्थना करूं कि मने जन्मों जन्म एस वींद देजो, ने एड़ा वींद देजो। अरे, मने थे कोई नी केवो जतो मने कोई भी दुख नी वेवे। अरे, मैं तो केवूं भगवान ने थने कण मिट्टी वणाई है, थारे माय अतरी सहन शक्ति है। अरे, मैं तो केवूं तू देवी है, देवी। अरे, मैं भगवान नु ऐस प्रार्थना करूं, मने जन्मों जन्म तक थारो ही साथ मिले। ले, हमें तू चुप रे, तू राजी वे, देख मैं राजी वियो, तू राजी वे। लो, अबे खुश, अबे मैं राजी वेगी। लो, हुई जाओ हमें, टेम माथे उठे ने वीर वेजे, सुबह हालनो है। हाँ, हाँ, मैं हुई जाऊँ। अरे, हुणो कोनी, मैं कोई केवूं? अरे, कदी जाइने आवो, सोरे अठे जाइने आवो नी। अरे हाँ, हाँ, मैं वही विचार करूं। अरे, बाकी थोड़ो यूं संकोच वे रियो मन में। अरे, संकोच वेवा रो को कोम है, जाणो तो पड़ी नी। अरे, थने तो ठा ईस है, अपोरी बेटी कतरा मोटा घर में दीदी, हैं? अरे, अतरा मोटा घरों में जावणो, अपोरी कोई औकात है? अपो बापड़ा छोटा। अरे, थां यूं क्यों केवो रिया हो, हैं? अरे, थाने ठा कोनी, अपोरी सोरी बात कीधी ने कोई केवती। अरे, मैं तो केवूं के वना हावरिया हैं, देवता समान है, हैं? अरे, अपोरी बेटी रो अतरो राखे है नी। अरे हाँ, हाँ, अपोरी बेटी रो राखे ने मने थोड़ो मारो मन यूं केवे के नी जावणो सीजे। अरे, थाने ठा कोनी, हैं? अपोरी सोरी कतरी तारीफ करती वणारी। अरे, मैं तो केवूं अपोरी बेटी राज करे नी, वटे वो अपोरी बेटी रो ही घर है। ने बेटी रे घरे जाओ तो अपने कानो संकोच आवे। अरे, मैं तो केवूं थाने शंको करा रो कोई काम कोनी, बेधड़क जाओ। अरे हाँ, हाँ, वो तो कोई कोनी, अपोरी बेटी रो घर ही से, बाकी जाओ तो ही, वो केवूं कि लेने कोई जाओ। अरे, लेने कोई जाओ, सोरा ने लेने जाजो, पछे जाइयो। अरे, वने तो लेने जाऊं सूं मैं, तो ही बेटी रे घरे जाओ, खाली हाथ थोड़ी जावीजे जको। हाँ, तो रास्ता में जाओ तो थोड़ा कोई फ्रूट ले लीजो, केला सेब कोई ले लीजो पा, एक आधो मिठाई रो बॉक्स ले लीजो। अरे, तू हमज, हैं? अरे, खाली अतरी मिठाई ने वे, अतरा फ्रूट कोई नी वेवे। अरे, वटे जाओ बेटी रे वटे नी तो कपड़ा लत्ता ही ले जावणा पड़ी, हेंग और परिवार रे, ने वठा है मोटा घर है, वणर हैसियत रा कपड़ा लेवणा पड़ी। यूं नी कि भाई एड़ा हऊ भूंडा ले जाओ, एड़ा तो अपोरे घर में कपड़ा है ही कोनी, वेड़ा कपड़ा बजारू लेवणा पड़ी, बजारू लेवणा पड़ी, वणा वास्ते रुपया कतरा लागी, थने ठा है। अरे थू केवे, बाकी एकादो खेत वर वेसनो पड़ी, अतरो करो तो। अरे थे क्यों टेंशन लेवो, एकादो खेत वेसनो पड़ी के तो वेस दो। अरे टाबरों री खुशी हूँ बड़े ने आपो कने कोई कोनी है। मैं तो केवूँ एक खेत वेस दो, हेंग घरों रे बढ़िया हूँ बढ़िया कपड़ा लाई दो, ने ले जाओ थे। अरे हाँ, तो कपड़ों में तो पै देणा पड़ी नाळेरी री। हाँ, हाँ, तो नाळेरी दे दीजो ने, मैं कहूँ 500, 500 रुपया नाळेरी घाल दीजो। हाँ, हाँ, 500 तो कोई गम कालो है, वे मोटा आदमी है, तो वणा रे अतरा पै दिखे थोड़ी जो। हाँ, तो करनी पड़ी आपरी बेटी री इज्जत राखा वास्ते तो। वा, दो एक दन जाऊँ, मैं खेत रो इंतजाम करूँ, वेसू, पछे पै लाओ, पछे उने कपड़ा वगैरह हेंग करो, ने पछे मैं दोई बाप बेटो जाइन मिले ने आई जाओ, ने देनी आई जाओ। छोरी थोड़ी राजी वे जाई, ने वणा हावरी राजी वई। हाँ, हाँ, करो। अरे, हुणो कोनी, मैं कोई केवरी थोने। अरे, मारी बात मानो नी, तो घणो ठीक वेला। अरे, मैं केवूँ, मारी बात मानी नी, तो घर में राजा वणे जीवोला। हैं, ने नी मानियो नी, तो मन ठा नी, देखो, जेठ जी ने जेठोणी कीकर रेवेला, ज्यूं रेणो पड़ेला। अरे, थने हाथा जोड़ी, मने एड़ी जिंदगी मंजूर कोनी है। मन तो राजा वण ने जीवणो। थू बोल, थारे कोई कहणो है, थू के ले जो कोई बात मानन तैयार हूँ मैं। देखो, मैं कोई केवरी हूँ, मारी हेंग बात ने माननी पड़ेला। अरे हाँ, हाँ, थू बतावी ने थारी हेंग बात मानूं मैं। देखो, मैं मारा पीर कतरो माल लेने आई हूँ। अरे हाँ, हाँ, अरे मारी राणी तो घणो माल लेने आई है, तू तो बहुत माल लेने आई था पीरू। अरे माल तो घणो ही लेने आई, वो माल जावतो कोई टाइम नी लागेला। अरे मैं केवूँ ज्यूं करो, नी तो हेंग माल हेंग जाएला परो। हाँ, आधा अटनू लुटाई देने, आधा अटनू लुटाई देने। क्यों, अपोरे हेंगो ठेको लीधोड़ो है? हाँ, हाँ, अपो ठेको तो नी लीधोड़ो। हाँ, तो वे जाओ अलग दोई जणा। ने थारे मम्मी पापा ने कह दो कि जको मारे हिस्सा में आवे के मने दे दो। अरे, अतरी बात है के अबे जाइने केवूँ मैं। हाँ, हाँ, अबे रात रा नी, सुबह जाइने कह दीजो। देख बेटा, ओ था जीजी रो घर देख, कतरो मोटो बंगलो है। अरे पप्पा, हैं? जणे राजा महाराजा रो घर वे जेड़ो घर लागे, जीजी रो घर है। अरे पापा थे आई गया, भाई आई गयो। पापा प्रणाम करूँ। हाँ, हाँ, मां बेटा खुश रहो। अरे पापा, अठे बारे को ऊबा, हालो न माय हालो नी। बीनणी, कुण है? कणे मुंडे लागे भिखारियों रे? हैं? हाल माय हाल, कणु वातो करे री वणे साथ? अरे सासू जी, ये मारा पापा है, मारा पापा ने मारा भाई है। अरे, ए थारा पापा है, हैं? अण गरीबों री अतरी औकात वेगी कि थे अठे तक पहुंच गया। अरे, सोरा कोई करे रियो? हैं? अरे, गाड़ी रे हाथ लगाइन गाड़ी ने गंदी कर दी। ने क्यों फूल ने वूल ने क्यों तोड़ाई हो? अरे सासू जी, वो मारा भाई है। अरे भाई वाई कोई कोनी। हैं, भिखारी है, वे जणा ने भाई बणाई दे, वे जणा ने बाप बणाई दे। अरे सासू जी, मारो यकीन मानो, मारा भाई ने मारा पापा है। अरे सासू जी, थोने हाथ जोड़ी, मारा पापा रे मुंडा कने मने कोई मती बोलो अतरा। अरे तू मने हमजाव री हमें, हैं? कोई बोलनो सीजे, कोई नी बोलनो सीजे। क्यों? था पापा मने डर आवे यूं? जा, करना वे जो कर दे, भले ले जाओ थारी बेटी ने, मारे नी सीजे। अरे, मारा अतरो मोटो बंगलो देख ने, घर देख ने, अने खुद री बेटी ने अठे मारे पल्ले बांधी है, हैं? जको जाणे के आ जगह रे हिस्सेदार बण जाई, एक फूटी कौड़ी नी दऊं। अरे सासू जी, भगवान रे वास्ते चुप रह जाओ। अरे मारे कोई नी सीजे थारे घर में थी। अरे बाकी थे थोड़ा मारा माँ बाप रो मान सम्मान राखो। अरे गांव में अणो री इज्जत है। अरे इज्जत वेला थारे गांव में, मारे अठे तो कुत्ता रे बरोबर इज्जत नी करूं मैं, ठा पड़ियो। एरा गेरा आदमी ने मैं घर में कोनी आवा दूं नी। अरे सासू जी, कोई को रिया हो थे? अरे मने कोई ठा मारी बेटी रे अतरो दख है, तो मैं नी आवतो बेटा, मने माफ कर दीजे, मैं नी आवतो था घरे। अरे बेटा, तू चुप रह जा, तू मने माफ कर, मती रो, हैं? अरे माऊ गलती वेगी मोटी, मने नी आवणो तो अठे। अरे पापा, थे ओ कोई मती केवो। अरे बेटा, मैं होसियो मारी बेटी ने मोटा घर में देऊं तो बेटी राज करी, बाकी ओ ठा नी है तो कि घणा मोटा घर में दो नी तो मला रे ही जोंदा पड़ जाए। अरे बेटा, थारा भाई रो घणो मन है तो कि हालो दीदी रे अठे, हालो दीदी रे अठे, जण वास्ते मैं आया हूँ बेटा। अरे पापा, थोने आवणो ही से नी। अरे कुण बाप ने एड़ो नी चावे कि बेटी रे घरे जाओ। अरे हेंग बेटी ने खुश राखणी चावे। अरे बेटा, मैं भूल गयो तो मारी हैसियत नी है। अरे अठे आवा री थोरे घर में अठे। अरे पापा, मैं थोने कियो नी थे यूं मत बोलो। अरे मैं बेटी केड़ी अभागण हूँ, हैं, जो मारा बाप ने मारे घर में तका तक नी ले जा सकूं मैं। अरे बेटा, मैं तो केवूं, मने थारी शादी कराऊं पहला एक बार होचनो सीजे कि मैं एड़ी मोटा घर में मारी बेटी ने देऊं हूँ, मारी बेटी वठे सुखी रहेला कि नी रहेला। अरे बेटा, वडा लोग कहावत सही वणाई है। आज तक मैं होचतो तो ना, आज नजरो देखू रही हूँ कि मोटे घर बेटी देणी ने मला रा ही जोंदा है। जको आज थाऊं मिलवा वास्ते देख कतरो यूं थने अतरो दख देखणो पड़ियो। अरे पापा, दीदी अतरी दुखी है, दीदी ने घरे ले लो। अरे बेटा, दीदी ने तो रहणो पड़ी, हमें अठे सासरो कर दियो है तो। हाल बेटा, घरे हालो अबे। अरे पापा, दीदी ने लो नी, मैं कहूँ। अरे बेटा, दीदी नी ले सको, तू हाल।